खातिर एगो लाइन याद आवता कदी कहीं कि खाली मैसेज पे मैसेज भेजेला और फोन पे बतियावेला ई कोई बर्बाद कइलू मिले के और मिले ना कितनी बोला हो इतनी बोला हो अरे बोला हो डेट पढ़ी की गाड़ी अरे ताका ताकी ढेर भइल अब बोला मिलबू कब फूल झाड़ी अब ऐसे बेसी हम ना गा पाए ठीक ना रउआ जहाँ कहीं बनी आ जाए ना तो हेमा के माइक धराई जब गाड़ी मिली तो रउआ अपने आप दौड़त है ये एगो उपाय बाटे काजी गोलू जी हैं आइए एगो सोहर से शुरुआत कर जाओ जौन की हेमा हमारा खातिर छोड़ले बड़ी धन्यवाद प्रशांत भी हमरा खातिर गाना छोड़ले बड़ी बड़ा सुंदर सोहर कि नकिया तो हुए जैसे बाबूजी के हरे अखिया हमाई के हो आज बबुआ के बड़का पापा राजू भैया हमने के सामने बैठल रुकत कि नकिया तो हुए जैसे बाबूजी के हरी अखिया हमारी के कि ललना मुहावा चलवा सुरु जहवा सगर हो जो ये ललना मुहावा चलवा सुरु जहवा सगर हो जोर भइले जुग जुग जिया सुला नामा बनवा के भाग जागल जुग जुग जिया सुला नामा भवनवा के भाग जागल ललना होई भवनवा के दीप मनवा में ललना होई भवनवा के दीप मनवा में आज संतोष बबुआ के जोन बुआ हुई है मौसी हुई है बड़की मम्मी हुई है दादी हुई है पापा हुई है बड़का पापा बड़की मम्मी हुई है वो अपना बबुआ के देख के आज एक को गाना गावत है कि तुझको ना देखूं आज घबराता है तुझको ना देखूं आज घबराता है तुझको जहन में एगो गाना याद आया बड़ा सुंदर पुरान गीत था बड़ा प्यारा गीत जब से तुम्हें देखा दिल में वही याद इन होठों पे एक तेरे सिवा बन गया तेरा दीवाना
पसंदीदा लाइन है, नाची नाची गावेली बहिनिया। ऐसे कि बबुआ के जौन बहिन बड़ी, इनकर जौन बड़ बेटी हिया भैया, हेलो बबुआ के पापा, राउर जौन बड़ बेटी है शायद 3 या 4 साल के बिया या 5 साल के बिया, बहुत सुंदर बिया, छोट के बिया है ना। इनकी बेटी है ना 5 साल की 4 साल की, इतना सुघर बिया, ओकरे के देख के लाइन आज याद आ रहल बा। नाची नाची गावेली बहिनिया, ननद के खेलावे दी। नाच नाच गावेली बहिनिया, नाची नाची गावेली बहिनिया, ननद के खेलावे दी। नाची होगी होगी के चलेला होगी के चलेला सब बरसावे हो। हम दादी लोग के नहीं की बुलावत, कि पहला ऐसा सोहर के कार्यक्रम बाटे कि कोनो भी घर के परिवार मोहर नहीं की दे, ऐसा परिवार बाटे। बाकी देखिए उत्कर्ष जी, एहे माँ कैसन उनकरा के टॉर्चर कर देलू कि चलिए गइले उ आइबे नहीं की कइले। मैं कुछ उत्कर्ष जी कहां बने? अच्छा पैसा लेबे गइल बनी का, तब ठीक बता, 1 घंटा बातें आई, कोनो दिक्कत नहीं की। एक बात बताई, मौसी बैठल बड़ी सामने है ना, दू गो मौसी है, ऐसे इहो मामे होई, लेकिन एगो लाइन कहे, मौसी कुंवारी बड़ भागिन आना धन लुटावे दी। मौसी कुंवारी बड़ भागिन आना धन लुटावे दी। ए ललना दुआरा बाजला पधइया, कि हमार मौसी लोग खाली हाथे बैठल बड़ी हनु। मौसी लोग हम देखनी है कि जितना घर के महिलाएं जब फोटो खिंचवैले बड़ी सब, एक गो जब मोहर नहीं खींचे। कहाँ गइली लोग? फुआ लोग कहाँ बाड़ू? ए फुआ खाली लेवे में बाड़ू, देवे में नहीं खी। मौसी लोग बाड़ी, बड़की मम्मी बाड़ी। अच्छा हेनियो लोग ताकत रही ना, ठीक बा ठीक बा। गूगल पे नंबर पे ट्रांसफर करो सबके, ठीक नो। जुग जुग जिया सुलाला, तू हो कंजूस पापा, तारा के हम क्या कहें? ए इनकरा पे कुछ याद आवत जे? बाबूजी तनी शर्मा तनी ढेर, चलत रहे चलत रहे। अरे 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 देख मिल गइल बा मोहर, हमने के ढेर देखी मांगल, हमने के कुछो मिलो। आई हो मौसी लोग, आइए आइए आइए। इतना शर्मा तारी मौसी लोग, देखनी फोटो खिंचवाए में यो लोग आगे रहलिए सब, तारा भिरी आइली हो सब मौसी लोग। देखी सोहर में मोहर मांग मांग के लेवल जाला, तोहरे से सिखले बनी है मां। तनी चाप के ताली बजा दी मौसी लोग खके। वाह, ई बबुआ के बड़का पापा देनी है ना देवेला। ठीक बा चली। जुग जुग जिया सुलाला, बंदा के भाग जागल। जुग जुग भैया, ए भाई रुको, देखिए दिल पे लगा चोट तो बुआ जी के पास से निकला 500 रुपए का नोट, सॉरी 1000 का नोट। अच्छा एगो फूफा के संत भी लाइल बनी का? अच्छा फूफा कहाँ बनी?
ए फूफा खाली बुआ भी रहब। चली बुआ के बहुत सारा आशीर्वाद, बहुत सारा पुरस्कार। बुआ सुहागिन पर भागिन आना धन लुटावे दियो। बुआ सुहागिन पर भागिन आना धन लुटावे दियो। ललना तू बहरा आज लप धइया उठे सो। बहुत बहुत आशीर्वाद बुआ की तरफ से, पापा की तरफ से, दादी की तरफ से हो। अच्छा देखिए दादी जी की तरफ से भी